हर हर महादेव। दोस्तों, भगवान भोलेनाथ की कृपा जिस पर हो जाती है उसके जीवन में बहुत बड़ा चमत्कार होता है। उसका जीवन संवर जाता है, क्योंकि माता पार्वती की कृपा जिसके ऊपर हो जाती है उस घर में अपार धन संपत्ति और पैसों का आगमन शुरू हो जाता है। तो माँ पार्वती की भक्ति करने वाले व्यक्ति के घर में कभी भी पैसों की कमी नहीं होती, पैसा चुंबक की तरह खींचा चला आता है। बस आपको इस मंत्र का पूरी श्रद्धा के साथ 108 बार जाप करना है। देखते ही देखते आपके जीवन में खुशहाली हो आ जाएगी। धीरे धीरे आपकी 7 जन्मों की गरीबी भी खत्म हो जाएगी। दोस्तों, बस आपको इस मंत्र को अपने घर या अपनी दुकान में मोबाइल से फोन से चलाकर 108 बार सुनने मात्र से ही आप पर कृपा बरसने लगेगी। तो दोस्तों, माता रानी की अपार कृपा अपने ऊपर संपूर्ण परिवार पर पाना चाहते हैं तो हमारे इस वीडियो को दिल से लाइक कर दीजिए। हमारा चैनल ज्ञान के सागर को सब्सक्राइब करके कमेंट बॉक्स में जय माता पार्वती लिखें या भोलेनाथ लिखें, उनके चरणों में आपके हाजिरी लग जाएगी। तो दोस्तों, मंत्र कुछ हमारा है इस वीडियो के माध्यम से। तो दोस्तों, आपको करना क्या है, इस मंत्र को पूरी श्रद्धा भक्ति से 108 बार सुनना है और वीडियो को बहुत ज़्यादा दिल खोल के शेयर करना है ताकि सभी लोगों का भला हो सके। तो दोस्तों, अगर आप भी चाहते हैं अपने परिवार पर, अपने बच्चों पर, अपने व्यापार पर भगवान भोलेनाथ की माता पार्वती की कृपा चाहना चाहते हैं तो दोस्तों वीडियो को पूरा सुने, बीच में बिल्कुल भी स्किप ना करें। तो चलिए दोस्तों, मंत्र हमारा इस प्रकार है। ॐ व्यंकं यजामहे सुगंधे पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव बन्धनान् मृत्योरमुच्यमामृतात्। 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 ॐ व्यंकं यजामहे सुगंधे पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव बन्धनान् मृत्योरमुच्यमामृतात्।
व्यंकं यजामहे सुगन्धे पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिबन्धनान् मृत्योरमुच्यमामृतात्। ॐ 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 व्यंकं यजामहे सुगन्धे पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिबन्धनान्
बन्धनान् मृत्योरमुच्यमामृतात्। ॐ व्यङ्कं यजामहे सुगन्धे पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिबन्धनान् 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 मृत्योरमुच्यमामृतात्।
व्यंकं यजामहे सुगन्धे पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिबन्धनान् मृत्योरमुच्यमामृतात्। ॐ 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 व्यंकं यजामहे सुगन्धे पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिबन्धनान्
बन्धनान् मृत्योरमुच्यमामृतात्। ॐ व्यङ्कं यजामहे सुगन्धे पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिबन्धनान् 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 मृत्योरमुच्यमामृतात्।
यजामहे सुगन्धे पुष्टिवर्धनम् उर्वारुक्मिबन्धनान् मृत्योरमुच्यमामृतात्। ॐ व्यङ्कं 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 यजामहे